नमस्कार, जय जोहार संगवारी हो। तो आज 24 साल बाद छत्तीसगढ़ के पहली रंगीन पिक्चर मोर छइयां भुइयां रिलीज हवे। अब मोर छइयां भुइयां 2 पार्ट 2 आज रिलीज हो गए। 24 साल बाद 24 तारीख को ये पिक्चर रिलीज होइस। सतीश जैन ये पिक्चर लेके आइस भैया, आज अपन मैं गे रहे हूँ, मैं भी देखे बर गे रहे हूँ। पहला शो देखे हूँ, बड़ा जबर भीड़ आप प्रीमियर देखे हो, मैं पहला शो देखे हूँ। मैं प्रीमियर देखे हूँ, हाँ। तो प्रीमियर में ही बहुत अच्छा खासा लोगन मन के रिस्पॉन्स आइस हवे, बड़ा सुग्घर सुग्घर बात कहिस हवे। और बिल्कुल पिक्चर तो मोला बहुत मजा आइस हवे। आप मन पहले बताओ, ओखर बाद अउ सवाल जवाब। जी, जी, नहीं, बहुत। तो भैया के नाम है ताबिर हुसैन भैया, और बिल्कुल लगातार हमन पत्रिका में पिक्चर लेके चर्चा भी करे हन, सवाल जवाब भी करे हन, अउ जो शूटिंग होवत रहिस हे ओखर बारे में भी विचार करे हन। अउ आज पिक्चर रिलीज होइस हे तो हमन सोचे एक बढ़िया गोठ बात करबो, अउ आप मन ला भी फिल्म के कुछ रिव्यू देबो, ऐसे करके आज गोठ बात करत हन। तो ताबिर भैया बताही अउ का कुछ पिक्चर में नवा कुछ देखिस हे। आज यदि कोई बात होही तो मोर छइयां भुइयां 2 की होही, एकर अलावा कोई बात हो ही नहीं सके आज के दिन। नहीं, नो डाउट, पिक्चर बहुत शानदार, ताबड़तोड़ फिल्म है। हर कोई एकर पुराना फिल्म से एक सोचथे कि यार हमन वो देख रहे हैं, ओमे का है करके। तो सबसे पहले चीज तो एमे ये है कि पिछला फिल्म जो रहिस हे, फर्स्ट पार्ट जो रहिस हे, तो ओमे एजुकेशन सिस्टम प्रहार रहिस हे, एमे पॉलिटिक्स पर प्रहार है कि कैसे राजनीति में का कुछ होथे और राजनीति में एक आदमी का बनना चाहत हे। ज्यादा लालच, जैसे आजकल आप मन देखते हो, जगह जगह नोट के बंडल कहाँ से कहाँ पकड़ात रहथे। तो ये वो सीनों में दिखाए, एकदम करंट हालात ला दिखाए हे। तो एमे जो कार्तिक है वो मंत्री बने हैं। और एक व्यंग भी है एमे कि ये जो हमारे देश है, यहाँ पे जो कुछ नहीं कर रहा है वो मंत्री नेता बन जाते हैं। तो ये बहुत बड़ा करारा व्यंग है हमारे देश में। बहुत सारे उदाहरण देखे, छत्तीसगढ़ देख लो, चाहे केंद्र में देख लो, कई ऐसे आदमी मंत्री मिले आप ला, जेकर पढ़ाई लिखाई कुछ है नहीं। बिल्कुल। तो वो वही चीजों में ज्यादा कुछ है। तो वो बताओ कैसे? बिल्कुल भैया, पिक्चर मैं भी देखे हूँ, बिल्कुल वही जैसे आप मन बताए हो, राजनीति ये पिक्चर में बताए हे। और बिल्कुल जब आदमी राजनीति आथे, लोगन मन के विश्वास जीत के आथे, ओकर बाद राजनीति में आए के बाद वो ये सोचथे कि यार मैं चुनाव में इतना पैसा खर्चा करे हूँ, तो वो कैसे करूँ? तो बिल्कुल एक असलियत ला दिखाए कोशिश करे हे, जोन हमर से बिल्कुल हमन अनजान रहिथन। और बिल्कुल बहुत बढ़िया है। पहली पिक्चर इस एजुकेशन के ऊपर रहिस हे, जब छत्तीसगढ़ जब निर्माण होइस तो वो टाइम कितना बेरोजगारी रहिस हे, कितना, है ना? तो यही सब चीज ला बिल्कुल सतीश जैन एकदम नब्ज ला पकड़े हे। और पिक्चर में हम बड़ा सुग्घर देखे हन। हमन सिलसिलेवार बात करबो, सबसे पहले हमन बात कर लेथन कहानी के। कहानी जो लगभग वही है, थोड़ा सा फेरबदल है ओमे। जैसे शुरुआत में ओमे, हालांकि तुलना नहीं करत हन, लेकिन जब भी बात होही तो एमसीबी 1 के बिना बात अधूरा है। ओमे जो है बेटा अपन परिवार ला थोड़ी छोड़ के आथे शहर के, भाई अपन बच्चा ला आगे पढ़ाना करना है। एमे जो पिता अपन बेटा ला भेजथे, यानी एक सोच बदल गए है आज के पिता मन के, ओमन सोचथे कि हमारा बेटा जो है शहर जाए, अपने बच्चों का भी केयर करे, आगे बढ़े। तो ये थोड़ा बदलाव देखे हूँ कहानी में थोड़ा सा। गाना लगभग वही है, लेकिन एक दो गाना जो बहुत दिल के छूने वाला, जो तोर अचरा जो गाना, बड़ा कमाल के गाना है। बिल्कुल कमाल के है ना? मया के मौसम वाला भी गाना बहुत अच्छा है। गाना लगभग सब गाना एंजॉयफुल है, ऐसे कोई गाना नहीं लगे जाके यार के एला बैठ के देखत रहबे ते। कई बार का होथे, हमन गाना चलथन, मोबाइल पकड़थन, यदि दे, अरे फुर्सत नहीं भैया, वहाँ तो गाना देखबे तब देखते छस। ऐसे तो अभी हम बात करबो सबसे पहले डायरेक्शन के, बहुत कमाल के डायरेक्शन सतीश भैया, कहीं कोई एमे कमी नहीं करे है। 2 घंटा 40 मिनट कब बीतथे पता नहीं चले, यानी ओकर स्क्रीन प्ले ही बड़ा कमाल के है। डायरेक्शन तो है ही, ओकर बिना स्क्रीन प्ले के बात आगे बढ़ नहीं सके। जो स्क्रीन प्ले होथे सतीश जैन जी के, वो ऐसे कमाल के रहथे। मैं तो सच बोलता हूँ कि ओकर स्क्रीन प्ले पर पीएचडी होना चाहिए। बिल्कुल सही बात है। ताकि वो पता लगे कैसे बांधे आज, लोगन ला कैसे बांध रहे, बिल्कुल देखत रह जाथे व्यक्ति हा, एती उती नहीं भटके, शांत। जब हल्ला करना हल्ला नहीं, बाकी बिल्कुल इतना बड़ा हॉल पूरा भरे, सब शांत देखत पिक्चर है। तो एक डायरेक्शन और स्क्रीन प्ले बड़ा कमाल के। डायलॉग में कहीं कहीं मोला लगिस, थोड़ा सा कहीं मोला लगिस कि कहीं मैं ताली कहीं बजा नहीं पाऊँ, एक आध जगह मोला लगिस कि डायलॉग थोड़ा सा और स्ट्रांग होना, थोड़ा सा होना, हालांकि ये बहुत बढ़िया है, शानदार है। गाना, गीत संगीत, म्यूजिक बहुत जोरदार, और नितिन जी की आवाज है, वो गाना मन बढ़िया लगे। सुनील जी की आवाज है, अनुपमा जी की आवाज है, तो गाना में कहीं कोई दिक्कत नहीं है। लोकेशन बड़ा गजब टाइप के लोकेशन डाले। दरअसल में सुनाई में आया मोला कि जो लोकेशन है ना, वो जो लाइन प्रोड्यूसर वहाँ के सुनील साहू, कसडोल के, वो हा रियल लोकेशन दे है। जैसे काकरो कलेक्टर के बंगला चाहिए तो वैसे टाइप के वो बंगला वो असली ढूंढे है। ओकर एक ऐसे कांटेक्ट लोगन से रहिस हे या अगर संबंध ऐसे रहिस के वो शूटिंग पर इजाजत ले हे। तो लोकेशन बड़ा कमाल के हो गए। सिद्धार्थ सिंह के छायांकन तो कोई अभी जवाबे नहीं, बहुत बढ़िया ओकर जो सिनेमेटोग्राफी है, वो कहीं पर कमी च नहीं है। तो वो फिल्म में जो व्यक्ति भी, जो भी काम करथे, सब में सतीश जैन के ओकर एक चेहरा या ओकर काम रथे, काम रथे, इसे बोले जा सकथे। आप मन का ऑब्जर्व करे हो, आप लग, हाँ, मोला एक चीज और लगथे, ये फिल्म में थोड़ा सा इमोशन, थोड़ा सा मोला वो फिल्म के अपेक्षा मोला कम लगिस। अगर वो में मोर आज, मतलब, बात रोए के नहीं, मतलब, थोड़ा सा इमोशन है तो मैं रिहिस में थोड़ा सा कहीं न कहीं कम। हाँ, लेकिन मसाला भरपूर है। हाँ, एक चीज अउ, ये जो हीरोइन है, जो लंदन वाला बतात रहिस हे, वो में थोड़ा सा मोला लगता है कि वो बम्बई तक सीमित रखना रहिस हे। बिल्कुल, बम्बई तक ही सीमित रखना रहिस हे। डॉली के जो रहिस हे, एल्सा घोष जो नजर आए हे 24 साल में अतना भी चेंज नहीं होए हे हमर दुनिया हा कि हम लंदन से कोई ट्रांसफर होके आ जाए, पता, रायपुर सन कॉलेज में। ये मन शायद गाना के लिखे रहिस होही लंदन वाली, ऐसे करके तो नहीं होही, एकर वजह से लंदन तो नहीं छोड़ दिस होही। पता है कि वहाँ पे कोई आर्कियोलॉजी जो होते हैं ना, पुरातत्व विभाग, वहाँ कोई काम, पापा काम करते हैं, ट्रांसफर यहाँ होते हैं, इसी टाइप बताया है। तो वो थोड़ा सा अतिशयोक्ति, देखो, ऐसे है, हमन अभी पिक्चर में ना ज्यादा लॉजिक में नहीं जान। कैसे कई सीन ला ऐसे बताया गया कि लॉजिक में जाबो तो फिर दिक्कत हो जाही। पिक्चर ला पिक्चर असन देखना चाहिए। तो वो हिसाब से पिक्चर तो ताबड़तोड़ है और आराम से 50 दिन तो कोई देखना चाहिए, धाँय धाँय बढ़ही पिक्चर इसे। 50 दिन धाँय धाँय बढ़ही। और संगवारी हो, महू पिक्चर में देखे हों, मोला पहला पार्ट तो बिल्कुल एकदम फुल एंजॉय लगिस हे, एकदम मजा आगे। और बिल्कुल लगिस भाई कि कहानी तो वैसे लगिस भैया कि मोरे कहानी हरे, काबर कि मोरे यहाँ भी अभी बाबूजी भी गाँव जाथे, माँ बाबूजी गाँव में रहिथे और मैं शहर में रहिथों, तो बिल्कुल पिक्चर से मोर एकदम जुड़ाव लगिस हे और एकदम भर गिरिस हे मैं जब मैं देखे हों तो। तो सेकंड पार्ट में बस थोड़ा से ना बोला, जब ओमन जब अपन अपन काम में व्यस्त हो जाथे, वो मंत्री बन जाथे, वो आईएएस बन जाथे, तो ओखर बाद जो मुश्किल से 15-20 मिनट का जो सीन है ना, वो बस मोला थोड़ा से लेंदी लगिस कि यार अब का होही, ऐसे करके थोड़ा से बस मोला लगिस हे। बाकी पिक्चर में अगर देखे जाए तो फुल एंजॉय है। पब्लिक से बात करत रहे मैं, हाँ। तो ओकर मन के कहना रहिस कि उदय ला हीरोइन मिल गई, ओमन वही खुश हे। ये पिछले बार में का हीरोइन आथे, अपन बहन के नाम ला बोलथे कि आप मेरी बहन से शादी कर लो, वो तोर बात के मना करूंगा करके मान जाथे। लेकिन यहाँ पे का हीरोइन मिले हे। हाँ। तो यहाँ पब्लिक मन वो बहुत खुश है कि उदय के जो रोल स्ट्रॉन्ग करे हे, बाकायदा वो कलेक्टर बनत हे। हाँ। तो ये सब चीज जो है थोड़ा थोड़ा कई चीज अच्छा लगे मोला। बहुत, बहुत, ये बात भी बहुत अच्छा लगिस हवे। और पहले वाला पिक्चर अगर आप नहीं देखो तो बिल्कुल देखो, वो में उदय जो रहिथे, बड़े भाई जो रहिथे, ओला मिल नहीं पाया, तो वही लास्ट में बोलथे कि आप मन मोर बहन शादी कर लो। तो ये थोड़ा रहिस वो पिक्चर में, लेकिन वो जो कमी रहिस हे, ओला पूरा कर दिस। पूरा कर दिस हे ये पिक्चर में। बिल्कुल। अच्छा, एक चीज अउ है, अभी आप मोला ध्यान आथे, सुनील साहू जो वो फिल्म के लाइन प्रोड्यूसर, कुछ रोल भी करे हे, तो मैं देखो जो रिपोर्टर के रोल करे हे, जो लड़का है ना, हाँ, हाँ। वही लड़का है जब स्ट्रिंग में जा रहा तो ओमे भी रथे। हाँ, ये चीज मैं भी गौर तो ये चीज ला वो लड़का तो ओमे भी लोगन ला थोड़ा बनाए के कोशिश करे गए कि वो नहीं जानी, लेकिन लोगन जान डलथे। तो खैर हमन तो जान डलबन के भाई हाँ, दुए आदमी, तो ओला थोड़ा सा ध्यान देना रहिथे कि ओला अउ दूसरा पकड़ लेते कोई। अउ बताओ मैं, परिवार के सबो झन ला नौकरी कहता हूँ, सबो झन ला काम करा दिस सतीश जी ह। मनोज वर्मा से आवाज निकलवा दिस कि सावधान, इसका रिकॉर्डिंग करना, ऐसा वैसा है कि भाई ओकर पैसा ली नहीं हुआ। हाँ, बिल्कुल। एक बात के बाद, ओकर बाद रुनझुन भी ऑलरेडी दो तीन जगह सीन में दिखाए थे। हाँ। अच्छा, रुनझुन तो सहायक असिस्टेंट तो करे ही है फिल्म में, और अच्छा अभिनय भी बढ़िया करे है पिक्चर में। दो तीन जगह मैं अगर देखे हों मैं। ओकर बाद एल्शा के मम्मी पापा दिख गे एक जगह मोला, अउ दीक्षा के मम्मी पापा दिख गे। मैं वही देखे तो लगिस शायद, हाँ, ये जाने पहचाने टाइप लगथे, काबर कि दो तीन इंटरव्यू में भी देखे हों, जब पिक्चर आए रहिस हे एल्सा घोष के जब इंटरव्यू में बातचीत करे हों तो देखे ना, वो फिर याद आई सारी, ये तो पिक्चर में भी दिखत, शायद एकर बिल्कुल मम्मी पापा होही करके। अब समझ में आ गए। अच्छा, दो तीन झन चेहरा पुराना है। एक तो अनिल शर्मा, ओमे प्रिंसिपल रहिस हे, हाँ। एमे मुख्यमंत्री या पूर्व मुख्यमंत्री जो भी रहिस हे, एमे हरे। धर्मेंद्र चौबे भी ओमे है, हाँ। ओमे भी है, एमे भी है। धर्मेंद्र चौबे, हाँ। संजय जैन है, जो एमे रेफरी बने हैं, हाँ। ओमे भी कुछ रोल ओकर रहिस हे। हाँ। और भी कुछ कुछ व्यक्ति मोला एकदम से, एक शेंद्रे जी जो रहिस ना, मैं नाम पूरा भुला, तो गुजर गए, नहीं तो वो किशन के रोल वो करे रहिस हे, बड़ा बड़ा ताबड़तोड़ ओकर रोल रहिस हे। और एकर गिरधारी पांडे ला गिरधारी चौहान बना दे हे, नितिन ग्वाला ला, जो अभी बॉम्बे में आजकल सेंसर कराथे वो फिल्म के, लेकिन वो अच्छा रोल, ओकरो रोल बढ़िया है। रोल सबके अच्छा है। मन कुरैशी जबरदस्त, अपन वेट कितना आप खुद बोलत रहो, वेट कम करे। मन कुरैशी पतला होए के बाद अउ जबर स्मार्ट लगथे, का बताओ। हाँ। दीपक के तो फिर कमाल है। कमाल है बिल्कुल, नवा पिक्चर, ओखर पहली पिक्चर है और जबरदस्त। लगते नहीं है कि पहला लगते नहीं है बिल्कुल, जोन हिसाब से वो अपन काम करके दिखा है, बिल्कुल ओकर अभिनय की खूब तारीफ करे जाए। नहीं, नहीं, बढ़िया फिल्म में है, बहुत जोरदार है। वो सब कुछ हमन लगभग चर्चा करे रहेन। कोई चीज अगर बचे होही तो मोला समझ नहीं आते, आर्ट वार्ट तो सब अच्छा ही। हाँ, गाना में ना कुछ अच्छा, एक कोई गाना है, ओमे ना खुद दीपक के कोरियोग्राफी भी, मतलब ध्यान नहीं आता गाना कोई से, खुद के कोरियोग्राफी भी। और जो टाइटल सॉन्ग है, पूरा अंतरा ला ना, पहले तो लक्ष्मण जी लिखे रहिस हे, अभी सतीश जी हो कुछ अंतरा लिखे हैं। हाँ, कुछ कुछ लगिस भी है। तो जैसे आप मतलब बिल्कुल ये पिक्चर देखना चाहिए। काबर के भाई, एक तो हमारे माटी से जुड़ा पिक्चर है। जैसे ओमन, मैं अक्सर पूछता हूँ खुद सतीश जी से और मन कुरैशी से पूछे रहे हूँ, तो ओकर मन के ये कहना है दोनों लोगन के कि वो पिक्चर जो है माँ हरे, ये मौसी है, तो दोनों ला प्यार दो, मौसी माँ असन होथे कहाथे, तो दोनों प्यार दो। फिल्म में जाहू आप, बिल्कुल निराश नहीं हो, बहुत बढ़िया लगी, मजा आ जी। आज के परिवेश में सबसे अच्छा, जो मैं पहले बोल चुके जो चंदू, जो मैसेज दे गए हैं, जो सिस्टम, जो पॉलिटिकल सिस्टम पे जो करारा बन दे है ना, वो बड़ा जबरदस्त दे गए हैं। बहुत, बहुत जबरदस्त हवे। बिल्कुल संगवारी हो, जाना है, पिक्चर ला देखना है, मया दुलार देना बिल्कुल। और जाहू तो अकेला मत जाओ भैया, अपन परिवार के साथ जाओ, बिल्कुल खूब मजा आही। घर के कहानी हरे, अब वैसे देखो तो आप मन ह बिल्कुल जाओ देखो। और हमर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताओ। और आप मन पिक्चर देखे के बाद कुछ कमी लगथे आप ला, कोई बात लगथे तो आप मन कमेंट बॉक्स में डालू। बोला, ऐसे बात नहीं भाई, हमन अपन विचार व्यक्त करथन, आप मन के सोच अलग होही ना कोई चीज ला लेके। भाई कई जन अभी भी, 2-3 महीने से मैं देखा तो कमेंट के पहले वाला अलग है। अरे भाई, अब पिक्चर लग गए, पहले देख लो, समझ लो, ओकर बाद जरूर लिखो, कोई प्रॉब्लम नहीं। ठीक है, तो संगवारी हो, हमर गोठ बात कैसे लगिस आप मन बिल्कुल कमेंट करके जरूर बताओ। तो अभी बर अतनेच, मिलथों अउ नवा वीडियो के संग, अउ नवा फिल्म अउ आही, ओकरो हमन ऐसने समीक्षा करबो, रिव्यू देबो। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़।